नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। नुक़्ता से तव्हांखे लाहौर खां ख़बर ॾींदा हलूं त गाॾी तां लॻल स्टिकर लाहिण खां मना करण ते पाड़ेसरियुनि छुरियुनि सां हमिलो करे ॿिनि सगन भाइरनि खे क़त्ल करे छॾियो आहे। लाहौर जे इलाइक़े सतलोता में भट चौक जे रवासी रियाज़ मसीह ॿुधायो त संदसि पुटनि जावेद ऐं सलमान पाड़ेसरियुनि जे छोकिरनि खे गाॾियुनि तां स्टिकर लाहिण खां झलियो, जंहिं तां झेड़ो थी पियो आहे। पाड़ेसरी अमजद ऐं नवीद पहिरीं मुंहिंजे पुटनि खे कुटको कढियो ऐं घर जो सामान भॼी ॿाहिरि उछलाए छॾियो, जंहिंखां पोइ अमजद ऐं नवीद जे पीउ अब्दुल मजीद मामले खे ख़तमु करण ऐं हामी भरी पोइ वरी पंहिंजे पुटनि सां गॾिजी छुरियुनि सां हमिलो करे मुंहिंजे पुटनि खे क़त्ल करे छॾियो। SHO तलोका पुलिस शहज़ाद रज़ा ॿुधायो त खेनि एमरजेंसी नंबर 15 ते कॉल करणी हुई ऐं हिकु ज़हनी मरीज़ शख़्स माण्हुनि खे छुरियूं हणी ज़ख़्मी करे छॾियो, जंहिं ते डॉल्फिन फोर्स जे जवान उते पहुची विया पर जवाबदार उतां फरार थी विया हुआ। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।